अब हंसे कहूं कीधो है, आपरी पोंख गरम है ना। अरे। एक डाक ऊंसी करे ऊंदरा ने आपरी पोंख रे में घालियो है। खमा। अब थोड़ी टाइम तो ऊंदरो गरम हुओ है। अरे। अरे पछे ऊंदरा रो थोने ठा ईज है। थोड़ी टाइम आपरो कोम हरू कीधो है, करवत लगावे। अबे होळे होळे घंटो भरी हुओ ज्यूं तो वणे हंस री पूरी पोंख है कापे न अळगी लीधी है। अबे पोंख अळगी पड़तो ही ऊंदर तो जातो रियो है। अरे। हंस उड़वा हारू पल्लो करे ज्यूं तो है पोंख पादी रे, एक पोंख सीधी जमी रे मोय। अबे हंस है पोंख सवा डगे हके नी। अबे हंस मोळो पड़े। अरे। और समुद्र माथे फरवा लागो कि मैं नुगरा रो केड़ो संग कीधो। खमा। भलाई करता पोंख मारी कापी। अरे। जर बीजा हंसों रो टोळो आयो। अरे। वे हंस वणे हंस ने कही। खमा। ए बेटी रे बाप, तू उठे कीकर बैठो है? अरे। के तो थारो समुद्र सूखणो न के थारो टोळो विसड़ियो परो, तू एकलो उठे कीकर है? जय हो। जर वो हंस कहे वण हंसों ने, हंसा ऊमण दूमणो बैठो सांस झुकाय। अरे। के तो तू टोळी में टळ गयो न के थारो समुद्र गयो सुखायो। जर वो पोंख कट्योड़ो हंस वण हंसों ने कहे। अरे। नी तो टोळी में टळ गयो, नी मारो समुद्र गयो सुखाय। जय हो। नुगरा पशु रो संग कीनो जद बैठो पोंख कटाय। जय हो। कहवा रो तात्पर्य। अरे। हकरो आदमी में कतरी भलाई परी करे। खमा। अरे जो होमलो कापवा वाळो वही ना, तो विणरो नाश करे छोड़े दे कतरी।